भैया लगे फोन धरावतन। हेलो हेलो भैया, आज के दिन तो दिवाली है। हमारा सभी दोस्त के पास बम पटाखा छुरछुरी सब बा। हमारा खातिर ना लेके आएम। ठीक बाटे, घबरा मत, हम तारा खातिर लिए आए। कहूँ से व्यवस्था करके हम तारा खातिर लिए आए पटाखा। तू घबरा मत, ठीक बाटे, रखो। ऐसन दिन आ गइल बाटे कि दीपावली के शुभ अवसर पर हाथ में एगो रुपया नइखे, एगो छोट भाइयों बा, ओकरो ख्वाहिश हम पूरा नहीं कर पाए। आज पटाखा मांगले बाटे, कहाँ से लियाई हम पटाखा? का करी, पैसा नइखे। देखो तनी दोस्तवा भिरी जातनी और कहीं कुछ पैसा के मदद कर देलो तो हमरो घर में दीपक जल जाई, हमरो घर दीपावली मन जाई। चलो तनी कुछ मदद मांगी। अरे भाई, कैसे कैसे आज हमारा दुआरी पर का बात बा? आओ आओ, पहले बैठो बैठो बैठो। का बताएं भैया, बड़ा मुसीबत में बानी। आज दिवाली हटे, एगो छोट भाई बा, पटाखा के जीत धइले बाटे। हमारा भी पैसा नहीं खे। इहे सोचतानी कि कैसे हमनी के दिवाली मनी, कैसे अपना छोट भाई के शौक पूरा कर। यही से बड़ा टेंशन में बानी, कोनो उपाय कर। बात तो तू ठीक कहता रह। ई दिवाली में हर केहू के घरे दिया जरे के चाहिए, दोस्ते लक्ष्मी के वास होला। अगर ए दिवाली के दिन पर आदमी के हाथ में पैसा नहीं के रहल तो ये अच्छा के बात नहीं थे। सबके घर में दिया जरे चाहिए और तोहरो घर में दिया जरे, कैसे कि हमरा रहते हुए ऐसे नहीं के हुस्कत कि हमरा दोस्त के घर में दिया ना जले। तू घबरा मत, हमरा भी कुछ पैसा बाटे, उ ले जा और जाके धूमधाम से दिवाली मनावो। अपना लड़का खातिर पटाखा, कपड़ा और मिठाई ले ली हो। तारा के और तारा परिवार के हमरा तरफ से दिवाली के ढेर सारा शुभकामनाएं। हेलो पैसा, जाके दिवाली मनाओ। ठीक है भैया, राउर एहसानी हम कबो ना भूले। ठीक है, चलत है। भैया पटाखा लेके आवत हैं, हम फोड़े। भैया आ गिलन। भैया पटाखा लिए ला ह। अब लिए नहीं हिलो है पटाखा लो। ठीक है नू? हाँ भैया ठीक है ला। हमरा सभी दोस्त के बाद ढेरे पटाखा बा। हमहू बहुत खुश हो गइलन, कैसे कि हमरो लगे पटाखा हो गइल बा। चलो ठीक बा, जा खेल तू जा। अनोखा करो, कुछ नया करो। दीपावली के शुभ अवसर पे गरीबों पर भी दया करो। हैप्पी दिवाली।